सदा सर्वदा योग तु सा तुझे कारणी देह माझा पडावा न को गुणवंता अनंता रघुनायका मागणे हे चियाता जय जय रघुवीर समर्थ मोरया मोरया गीवाणकाहे तुजी सेवा करुकाय धाणि अन्याय माझे मासे कोट्यानुकोटि मोहेश्वर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णो गुरुदेवो महेश्वरा गुरु पर परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै तस्मै श्रीगुरवे नमः हे मनसाय माझे जा चास्थि हे निजरूपतु मिथे नि मस्तकजाठिकाणि